करकट टोड़कट टूट गइल बाटे। सब हनुमान टूट के बिक डाले सन। सरवा के खैनियो नहीं खन बनावे देत सो। हेलो पिया जी नमस्ते। नमस्ते नमस्ते। कोई समाचार? हाँ हमरो समाचार ठीक बा। अरे लड़कवा के तैयारी रखे आवत सब दुआर देखे खातिर। समधिन जी के ले आए। समझी के काहे खातिर ले आए? ए महाराज रउआ से बढ़िया उहे का बतिया नहीं। रउला रउला इस सरवा कुत्ता केरा कहाँ चल गइल बा? लार चिल्लात रहेला आवते त बानी। तू तो गइल बा भोर आई मोटरसाइकिल लेके कहां? सरवा चिल्लाता नहीं हैं? कहाँ गइल रे? तोरा नहीं पता? तो मारत काहे बारो? हैं? सरवा लड़की वाला आवत रसो। का लड़की वाला होत रसो? हमार की हो कर? ए सरवा ते बर हाउस क्यों रे? के बर हो? तू हैं? तो वो तो तोर केंगा देखौटी होई रे? खाली ओकरे बारे में सोचला, हमरा बारे में सोचत रहो। सरवा ते लड़का बारे अभी लड़का बानी बियाह करना। कहाँ गइल बाबू? कहां गइल? गइल बा महारानी स्कूल पर लड़की संग के लाइन मारे। यही से नु सरवा तहनी के सोचता नहीं कि जल्दी बियाह शादी क के हटा दी। खाली तू तो ओकरे बारे में सोचत रहो। हाँ तो अब केकरा बारे में सोची हो? हमरो करो। ए जा एकरा बाद तोहरे बारी बा। जा चाय नाश्ता के व्यवस्था कर जानू। चलो चलो नु चलो। सुनो सन ठीक से पूछियो सन तनी तो मान लो कि तू पढ़ल बा सन हम तो पढ़ल नहीं की और ना बबे पढ़ल बारे। ठीक बा पूछ लियो सन निमन से पिए खाला ना नु। अच्छा रोका गौवे के नामवा पूछ लिए बाबू। पियारचन राय के घर केने बा? मैं नहीं जानता, भाग इधर से। मैं नहीं जानता हूँ यही का बाबा ये क्या कहता? कहते जे मैं नहीं जानते भाग यहाँ से। ये सारा इंग्लिश के चोदल बा का दू साला। बोले पियारचन राय के घर कहाँ बा? गरिया लौकता। अच्छा हाँ उन्हें से है ना घूम जाए मुहे तो घरवा हो गए। तुम्हें घर बा? हाँ है ना घूम जाए है ना तो घरवा भाग। पूछा तो सही बताओ था ना बाबा? हाँ सही बताओ। ठीक बा बाबू हाँ ठीक बा। बहुत बहुत बढ़िया। एगो तो हम पूछने से एगो लड़का था वो उल्टे सीधे का वो सर हमें जाने पहचाने का ऊपर चढ़ा हुआ खाना नहीं खे एगो खाना वाला बगलवा में पीछे ऊपर। ठीक बा बाबू चलते हैं। समझे जी प्रणाम। प्रणाम प्रणाम प्रणाम। चली खुश रहे चली बाबू आई लोग ना बोलो खुश रहे जी। चली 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 तो अब समझी जी रास्ता उस्ता में कोनो दिक्कत ना भइल? ना रास्ता में कौन दिक्कत होइल? तब बबुआ रउआ कोनो दिक्कत होगत रास्ता में ना भइल? ना कोनो दिक्कत ना भेले। एगो लड़का से भाई पूछनी से नु अच्छा, तो वे तनी का बोललक चली ओसे कोनो बात नहीं के दो चार गो होलन सन ऐसे सन। हाँ सर हमरा गाँव में उम्रीद के औलाद आइल बड़न सो। चली ओसे कोनो बात नहीं ऊपर में बैठ जाई। एगो लड़का बढ़िया भेटाइल जन बतैला मैंने देख के हम आ गए। हमर पड़ोसी के लड़का ऊपर बैठी बबुआ चली ना बैठी लो। ए नाश्ता ले आओ ना हो। ले आओ रखो बबुआ रखो गिलास ले बड़ा ले बबुआ ली ना नाश्ता करी। रोको धैले रह हैली समझी जी रहुआ खाई हैली बबुआ ली ले हैली रहुआ आई बबुआ तू खा लो जा दही। ए रघु खाई ना दे दियो के ना ठीक बा हम समझी जी में से खा लेब सर रहुआ जाई ना। से खाई नहीं समझे कि खाई ना नाश्ता करी। खाई रहुआ खाई। ए हाय का समझे कि लाल फेंकले बानी 20 रुपए में एगो लाल मोहन हो। लाल मोहन ना लाल मोहन हे लागता नु समझी जी नाश्ता वाला गड़बड़ भर देले भाई जोन बात तोन खाई रे बाबू। ए हने आई बे चलता है ने करे सरवा सच बताओ मैं के नाश्ता कौन खोले रहल रे? रसगुल्ला नु एक हम खा गरे। अरे सर हमारी इज्जत नहीं खे सरवा का कहियो सर बात तो खा के मिला सर घर में बात।
अरे सरवा बाप बा हमरा पर चिल्लाता भाई फेर लवली लगावा तारो लोन लगावो चलो हल्दी बोलावा तारो त भाग जइयो सो फेर माछी मरब रे सर त भाग जइयो त लाड से भाग जइयो सो यही तो फेर लवली ना लगा के जानी त बेच द 5-10 गोरा भाग गेल सकाली खा खा के जाता नहीं पूरा उजर उजर होके तबे जाय हम आतर तो ज्यादा लागल त सब करना इसे ढेर लगता है भाग सर हमरा लगा रुक ना सर थूक लगा के अच्छी करेंगे रुक रुक मुंह झाड़ ले थूक लगावेला दूसरे जहीं लगावेला चल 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 बाबा ढेर देर लेट होता है। ना बोलाओ तनी समझी जी बैठी औरो नाश्ता के कहले बानी का कहतनी लड़कवा के बोलवाई आवता तनी तनी छे छे छे, फे फे अभी लगावता बैठी 2 मिनट दीपक ले आयो भैया के ले आवता यार रे भइल का हो प्रणाम खुश हो बाबू आओ बैठो बेटा पेपर बैठो तू देख ली समझी जी हमार लाल कितना सुनर बना रहुआ कुछ पूछे के बा बबुआ जी रहुआ लोग कुछ पूछी कोनो दिक्कत नहीं खे भैया लड़का तो ठीक बा लेकिन बाकी सर वही चलो सब गाने बोले के अभी ना बतियाए को सब बाबा पूछो अब पूछी पूछू बाबूआ तार नाम का हो राहुल यादव घर कहाँ हो महारानी के लड़का हुआ पियारचंद राय के मैं तहनिया कुछ पूछा सर बाबू पूछो तो हनी ने पढ़ल लिखल बारा सन पूछो जन पूछे के बा जवन कोनो नासा उसा नानू करेला ना खाली फ्रूटी पियनी ए भइयो ई तो पियो करबा तो फ्रूटियो पिए लो गलत मत सोची 15 वाला पियनी अच्छा 15 वाला फ्रूटी भइयो रे हम तो दूसरे समझे नहीं हो हे, ना महाराज हमरा लड़का के बारे में ऐसा सोचता नहीं रउआ लोनी वाला तो देखनी है स्कूल पढ़ल खाली पढ़े लिखे में मन रहेला और गलत काम ना करेला अच्छा यही सुनो तो टाइम लाग गइल हो तब पढ़े अच्छा गइल जल्दी तनी करी लोग ढेर लेट हो गेलो समझ नहीं हां तो और कुछ पूछे के बाद पूछ ली बाबू तो हनी कुछ पूछो सन ना तू पूछा पूछे बा तो पूछ लो सन ना तू ही पूछा बाबू कहाँ ले पढ़ले बनी रहुआ हम आरी बारी ले ए ये तो ढेर पढ़ले बा लइका बा बुझाता पता ना इंग्लिश में का दू कुछ कहलक हो है के अब मत पूछे के कह तो हमनी तो और खुद लेके सब पढ़ल आई ढेर लइका पढ़ लेले बा का पूछले बेकार बा बाबा से कहे के तोय तमान के बतियाए के जोली चले के ढेर काफी लेट हो गइल बाबा अब तोय तमान कर चलल जाओ सब कुछ तो ठीके बा समझी जी तेरा और का मांग बाटे समझी जी हईली रउआ लिख ली हमरा का चाही हम बता देते हैं ज्यादा कुछ ना चाहिए लेकिन रउआ भोर पड़ेला लिखी एगो 4 चक्का हो गइल एगो चैन आ एगो अंगूठी या 50,000 रुपया बोली मंजूर बता लड़का में हमरा कमी नहीं के हमार बबुआ हीरा है हीरा देख ली ठीक बा मंजूर बा प्रणाम ससुर जी प्रणाम प्रणाम समझी हे महाराज रउआ प्रणाम मत करी आई गले मिले प्रणाम खुश रही बबुआ खुश रही आराम आराम से जाए लो ठीक से बबुआ रे सर मैं इतना तोय कोइला हंस तोरा के कुछ देला हंस रे हमार छाड़ दल हंस सर बेटी के बियाह करे आल बार सब चलो 5 रुपया ना दल हंस बताओ सुन ना पार्टी बरियार बा लड़की बहुत सुंदर बिया हम देखले बानी गइरनी बारात तो परफेक्ट लड़की बिया पैसा दियो सर टेंशन मत ले बा तोरे हम ऊपर सब तिलक में ले ले देखत तनी अगर कुछ गड़बड़ हाँ। भइल तो ताहरा के उ भैयावा के हाँ। समझिए लोग एकदम ना ना कुछ ना होई तो टेंशन मतलब हम सब ले लेम जा घरे जा जाके देखो तो का बा घरे बाजार जा